उस होली में टाइम तै पहला ही लगा दे हैं हाथ। गाम का साधु संत था, बाबा जिसने कहे हैं, जिसके बाद वो इतना ज्यादा आहत हो गया कि वो उस होली में जाकर कूद गया। भाई, हरियाणा का एक गाम जिसमें 300 साल तक ना होली ना मनी, लेकिन सवाल ही उठता है क्यों? बात आज तै 300 साल पुराणी है, जब कैथल के एक गाम में होली मनाण लाग रहे थे लोग। होली इन the sense Dhulandi तै पहलड़ा दिन था और होली जलाण की तैयारी थी, लेकिन होली जलाण तै जस्ट पहला जो गाम के बालक थे चार पांच, जिसने कहा करे ना, जिन्ना हर एक काम में कुछ उल्टा सुल्टा करना होया करे, वे बालक भाई, जो गाम के लोग थे, गोसे, लाकड़ी और सारा सामान इकट्ठा करण लाग रहे थे होली के दिन थी। लेकिन जो गाम के चार पांच बालक थे, जो हर एक गाम में होवे हैं, नशेड़ी, शरारती, जिन्ना हर काम उल्टा ही करना होवे है, वे के करे हैं भाई, उस होली में टाइम तै पहला ही लगा दे हैं आग। और आग ज्यूकर लगावे हैं, तो एक गाम का साधु संत था, बाबा जिसने कहे हैं, नाम उसका शायद था स्नेही, और वो आके भाई उन बालकां ने रोकण लाग जा है। और बात इस कदर ती भड़क जा है कि उनके बीच में कहे हैं कि मारपीट हुई, कोई कहे है कि भाई उनने मजाक बनाया उस साधु की छोटी हाइट का, जिसके बाद वो इतना ज्यादा आहत हो गया कि वो उस होली में जाकर कूद गया। अब कूदण के बाद उसमें उसने समाधि ले ली, लेकिन समाधि लेण तै जस्ट पहला उसने श्राप दिया उस गाम आळां ती, उन बालकां ती कि भाई आज के बाद कदे भी इस गाम में होली नहीं मनाई जाएगी। अगर किसी ने भी भाई भांग घोटी, रंग लगाया, पानी गेरा या फिर किसी भी तरीके तै होली मनाण की कोशिश करी ना, तो उसके बाद गाम में खुशी ना आवे, बल्कि एक ही चीज आओगी, मातम। शुरू में लोगां ने सोची कि कुछ ना है, वो कोई कह गया होगा या फिर के असर पड़ेगा, लेकिन यह गाम आळां की सबसे बड़ी गलती थी। अगले दिन लोगां ने पानी फेंकना शुरू करया, होली थी वो मनानी शुरू करी, लेकिन उसके बाद एक एक करके जो गाम के लोग थे बीमार होए, कई बतावें हैं भाई घर में एक दो मौत भी हुई। पहले साल तक जो या बात थी अफवाह बन के पूरे गाम में फैल गई, लेकिन कहा करे ना, टाइम गेला सब कुछ बीत्या करे, और ज्यूकरे नए लोग आवे वे पुरानी बातां ने कित माने। अगले साल फेर यो होए, जो घणखरे लोग थे पुराने, जिन्ना बेरा था के होया और के नहीं होया, उन्ना होली ना मनाई, लेकिन जो नए बालक थे उन्ना होली मनानी शुरू करी। और वो ही होया जो पिछले साल होया था, जिन्ना होली मनाई वे बीमार होए और उसके बाद एक आध घर में मौत भी हुई। आज का दिन है और उस दिन का दिन है, उसके बाद भाई जो वो गाम है उसमें होली नहीं मनाई गई है। भाई गाम का नाम तुमने बेरा, मैं बताया ना करता वीडियो में, लेकिन तम खुद सर्च कर लियो, कैथल का वो गांव जित 300 साल तक होली नहीं मनी है। लेकिन बात इब आवे है कि सही में कोई कर्स है या फिर जो उस टाइम पे कुछ ऐसा होया था जो लोगां ने कर्स मान लिया और वो सिवाय कोइंसिडेंस के कुछ नहीं था। ते इसने ले के तो मैं एक बात कहूंगा कि खुद जाके तमने या चीज उस गांव में फील करनी चाहिए कि आज उस टाइम पर अगर होली मनाई गई, जो कि जस्ट 10-15 दिन बाद होली है, तक के उस गांव में ऐसा कुछ होगा जो उड़े के लोग कहवे हैं कि 300 साल पहला होया था। लेकिन भाई, के सही में कैथल का जो गांव है उसमें जो होली है वा ना मनाई जाती, के उड़ै श्राप है, के इंडिया में कोई दूसरी जगह भी इसी है जित सेम चीज होती हो, तो भाई इसका जवाब है हाँ, झारखंड का दुर्गापुर गांव, उड़ै भी एक सेम स्टोरी है। उड़ै श्राप दिया था उड़ै के एक राजा ने। एक्चुअल में होवे के है, होली के आसपास एक युद्ध होवे है जिसमें राजा का बेटा जा है मर, और बेटा मरण के बाद जो राजा है वो ऐलान करे है कि भाई आज के बाद होली इस गांव में नहीं मनाई जाएगी, क्योंकि भाई होली के दौरान जो उड़े का राजा था और उसका बेटा था एक युद्ध में मर गए थे। और मरण तै पहला जो राजा था, क्योंकि वो युद्ध में हो गया था घायल, बेटा जो था वो तुरंत मर गया था उड़े वार में, जित बैटल होण लाग रहा था। तो जो राजा था उसने श्राप दिया था यो, या फिर कहूँ कि लोगां तै अपील करी थी कि भाई इस साल की होली ना मनाई जा, क्योंकि उसका बेटा जो है वो मर लिया। लेकिन कौन राजा की सुने था? उसके बाद होली मनाई गई, लेकिन उड़ै जो परिणाम हुए ना, कॉन्सिक्वेंसेस, वे ज्यादा खतरनाक थे। नू बतावे हैं कि उड़ै आई महामारी, और महामारी भी इसी भाई के घर गेला अर्थी उठी। उसके बाद उड़ै भी आज ती के है भाई होली ना मनाई गई। लेकिन इसा कोनी कि भाई उसके बाद होली मनाण की कोशिश ना करी गई हो उड़ै। होली मनाण की कोशिश उस गांव में कई बार करी गई, लेकिन तम इसने कोइंसिडेंस कह लो या फिर भाई श्राप कह लो, हर बार कुछ ना कुछ घातक परिणाम होली मनाण के बाद देखण नै मिले। जिसनै होली मनाई, या तो वो बीमार होया लाम्बे समय ती, या फिर हफ्ते 20 दिन के बाद उसकी अर्थी घर तै उठी। इतना ही नहीं, जो यो गाम है झारखंड का दुर्गापुर, जो मैं बताऊं, उसनै लेकै इब भी जो उड़े के लोग हैं या फिर अफवाह कह लो, रूमर्स कह लो, न्यू कहैं कि उननै होली के दौरान राजा की आत्मा उड़ै दिखाई दे है। किसे नै कही कि भाई होली के दौरान उननै चिल्लाणे की आवाज सुणै है, स्पेसिफिक उस प्लेस पै तै जित राजा का छोरा मरया था, क्योंकि जिस टाइम पर राजा का छोरा मरया, उस टाइम पर वो पागल हो गया था अर चिल्ली मार मार के रोया था। अर भाई, करंट सिचुएशन की बात करूं, जो वो गाम है उड़ै हरियाणा के जो कैथल का गाम है, उसकी ढाला होली मनाई जा है या ना मनाई जाती, उसनै लेकै न्यू कहैं कि उड़ै भी भाई फिलहाल होली ना मनाई जाती। अर इतना है कि जो भाई आसपास के लोग हैं ना, वे भी होली ना मनाते, और तो और जो आसपास के गाम आळे हैं, वे भी उन गाम आळां पै गुलाल वगैरह या फिर पाणी ना डालते, क्योंकि एक बार इसा हो गया था कि भाई आसपास के गाम आळां नै पाणी डाल दिया था या फिर गुलाल लगा दिया था किसे का उस गाम के पै, जिसके बाद वो ए सीन फेर होया जो श्राप के कारण होया करता। इतना ए ना, एक जो स्पेसिफिक इंसिडेंट है जो इसमें काफी खतरनाक है, वो के है कि एक बार गाम में कोई 15-20 साल पहला व्यापारी आए, उननै बेरा ना था कि भाई इस गाम में जो होली है क्यों ना मनती, लेकिन उननै उसकी बात ना मान के गाम आळां की होली मनाई और उसके बाद उनकी भी डेथ होगी। तो भाई ये थे इंडिया के दो इसे गाम, एक हरियाणा का और एक झारखंड का, जित कर्स के चलते, श्राप के चलते जो है होली ना मनाई जाती। लेकिन थारा इस मामले में के मानना है कि भाई सही में इन गामां में कोई श्राप है या फिर कोई इसा बैड इंसिडेंट उस टाइम पे होया था जिसनै टाइम गेला दुर्घटना नै एक श्राप का रूप ले लिया और अंधविश्वास के चलते आज भी लोग अपने बड्डा की बात सुन के वा चीज करण तै डरै हैं जो उनके जो बड़े बुजुर्ग थे वे नाट के जा रहे थे। तो भाई या थी मिडनाइट हरियाणवी की आज की स्टोरी। तम बताओ तमनै या किसी लागी? मिलते हैं अगले एपिसोड में।